तो टूरा काबर शादी नहीं करावत का? वो तो बइहा बाड़ी कुकुर बरोबर ओकर दुआरी ओकर अंगना कहिके एती तेती किंजरत हवय। टूरा हा कैसे टूरी मन ला देख के एती तेती मेछरावत गा। पूरा गांव मोहल्ला मलकरा होगे काका, बाहर निकल के देख तो गा। आ तो तोर टूरा के शादी वादी करबो, खोजई उजई करबो, लइका उकई देखई करबो गा। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। ले ना करिया भाई, तिही हा बुला डर, घाम तापत हन, बने लागत खड़े खड़े गऊ। हाँ ना बे साले, नहीं तो बत्तीस जात नियम का जड़ जुड़ा है रे, नहावच वहावच नहीं का, घाम हा तापत हव के केथस खड़े खड़े, कैसे कोदू आदमी अस, मोर समझ आबे नहीं करे रे। ले ले, मिही बुलात हवं डोडो भाई ला, काबर ते टेंशन लेथस भाई, जाड़ के मारे तोर दांत ह, नाक ह कैसे निकले बर करत हवय, देखत हस शंभू राजा। ए भाई डोडो, थोड़ा आत यार, काम हवय भाई डोडो, कैसन घरे म हच यार, माँ कसम तेकर दाई रे। हाँ भाई, उही में रह रहा, मैं आवत हूँ गा, ये दे। या, डोडो भाई, ते कहाँ गे रहेच यार, पीछे कुती ला आथच, यही सेफ्टी कुती ला। मोला ते गुड़ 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 लागथे यार, माँ कसम, घर कुरिया म नहीं रहत, शादी वादी करा ले भाई, कत्ते के सेफ्टी आना जाना करत रहिबे गा। चल बे, साले बत्तीस नहीं तो कुछ भी बोलत रहिथे भाई, जानत हच आय ठंडा दिन में साले धौ आना धौ जाना लगे रहिथे, तेला एक कनिक नहीं समझा यार, अतना ठंडा चलत तेकर बावजूद भी। तेहा ए बता बत्तीस भाई, तोर नाक कुती ला कैसे शंभू राजा ह निकलत रे, आँखी कुती ला काना भगवान निकलत हे? भाई डोडो, ओ ह ना शंभू राजा नो है यार, ओ ह ना लिक्विड है, लिक्विड पगला। क्या मेकअप उकअप करबे ना त लगाए काम आथे, ते समझस नहीं यार। ये करिया ल बोलथन तभे ते ये करिया के करिया हुआ है। अब तहूँ ह मत बोल भाई डोडो। चलो बको ये था, किस काम लेके इस गरीब नवाज के पास आए हो भाई? करिया मोर बत्तीस भाई, थोड़ा बहुत काम होय तो मुँह बता डरा, महूँ ह करहूँ मोर भाई हो। हाँ, हाँ, ओकरे सेती आए रहेन भाई, ए साल टूरी खोजे बर जाबो, ए करिया बर, एकर डोकरा ह नइ मानत के कहत हवय, त आ ए ह लुक लुकाए शादी बर डोडो भाई, त चल खोजे बर जाबो टूरी के कहत हवन, आ ए ह मोर ददा बिगर नइ जांव के कहत हवय। त कइसे करिया भाई, तेहा शादी बर लुक लुकाच रे, भारी गदगदावत हच, अइसे लागत शादी के लड्डू खाए बर तेहा। मोरो एसो बिहाव करा दे डोडो भाई, महू बनहू दू झन टूरा के बाप। ये ले, आ तेहा टूरी के बाप बनबे त काय बिगड़ जही तोर, काय धन सिरा जही रे? देखत हस डोडो भाई, कइसे कइसे बात करथे ये करिया ह। आई मोल दू झन टूरा के बाप बना के कहत हवय। मोरो गौना करा डोडो भाई, तेहा बनबे मोर बेटा के काका भाई। त तेहा रो रो के काबर बतात हस करिया भाई? जेन प्रॉब्लम हे तेला बता, तोर ददा ल हमन ह मनाबो, काबर नइ मानत हे। हाँ, लेकिन तेहा भाई थोड़ा बहुत ना खर्चा पानी, समोसा, भजिया खवाए लगही। काबर टूरी खोजे ल जाबो त सुक्खा सुक्खा थोड़े जाबो। अउ शाम के साले एक पौवा पियाबे तेहा, तेल जानथन कइसे डोडो भाई? हाँ, नबे सही किहिस बत्तीस भाई हा, भाई करिया नहीं तो लड़की खोजे ल जाबो यार, सुक्खा सुक्खा मजा नइ आवय यार, तोला दारू पियाए ल लगही भाई, एक एक पौवा शाम के भाई। अउ ठंडा के दिन यार, लड़की खोजई ह ना, बाइक वाइक में नइ बनय भाई, उही ल कहत हंव, बोलेरो लगा भाई, नहीं सोमो लगा यार, कार में जाबो भाई लड़की देखे बर। लड़की वाला मन तको कही ना भाई करिया, कि बने खाती पीती घर के हरे के यार जाने। ठंडा के दिन हे भाई, ठंडा में ना आटा गीला हो जाथे भाई, पेट ह कुड़बुड़ कड़बड़ करे ल धर लेथे यार, मजा नइ आवय करिया भाई। त हमन बाइक वाइक में ना टूरी खोजे बर नइ जान तोर बर, जान रे। अब कइसे ने मानही तोर ददा ह, चल मैं जात हवं, लेकिन तोर खर्चा करे लागी भाई, पौवा पियाए लागी, पौवा दारू के, वो भी इंग्लिश साफ मसाला के, ठीक हे? ठीक हे ना भाई डोडो, ते कहिबे वइसनेच करहूं भाई, बत्तीस कइसे बता, पौवा पीबे ना, बस एक पौवा पीबे, जा जादा आधा पौवा पीबे, पी पा के ना भाई मोर बर ना जरूर टूरी खोजे बर जाबो। अउ तहूं जाबे बत्तीस भाई, भुलाबे मत, दारू पी के आई मोर ददा, लेकिन मना दे भाई। सिरतोन कहत हन भाई, करिया तोर बर ना, हमन हा डोडो भाई दुनो जाबो तोर बर बाई खोजे बर स्पेशल। अबे त ते करिया ह त कोन हिसाब से तोल काय के ते डौकी खोजे बोरे बता ते ह, तेकर हिसाब से जाबो भाई। इही ला त मैं कहत हवं डोडो भाई एन बत्तीस भाई, ते मन ह थोड़ा बहुत सुना नहीं यार। मैं ह कहत हवं कारी होय या सांवली होय, खोरी होय या कानी होय, भैरी होय या कोली होय, लेकिन सब चली भाई, सब दौड़ी यार। मोरो बिहाव करा दे भाई गौ यार, ए दरी के 2024 आत ना ते मजा आ जाई भाई। मोरो शादी बर बिहाव करवा दे यार, महू दू बच्चा के लइका के बाप बनहूं भाई। चल ना भाई डोडो, चलथन एकर डोकरा जगह, कका जगह जाथन, कइसे नी मानही यार। जब लइका कहत हवय शादी करे के वो कहिके, एकर उम्र भी होगे त कब करही, बुढ़ाही तब करही शादी गा। हैं, चल जाबो डोडो भाई, कइसे नी मानही। देख करिया भाई, जाए बर हमन ह जाथन कका जगह, लेकिन जो जो शर्त रही ना, तेल तोल माने लगही। कका जो भी कही तेला भाई, तोर ददा जो भी मान कही ना, ओल तोल माने लगही, भुलाबे मत। कइसे भाई डोडो, मैं गलत थोड़े कहत हंव गा? कइसे भाई करिया, बने कान लगा के सुन ले रहा। जे जे जगह जाबो ना, ते ते जगह तोर ददा के सहमत बिगर कुछ नहीं होवय। हाँ, हमन ह केहेन ना, पौवा पियाबे, तेल भुलाबे मत। हाँ ना बे साले हो, मैं हा नहीं पियाहूँ तुमन ला, हमर संगवारी मन ला रे। मोर शादी करावत हव तभो ले तुमन मन बर खर्चा नहीं करूँ। मोला अच्छा लागी नहीं भाई, ते कइसे कहिथस? मोर तो ददा जगह चला यार, ते मन हा बात छेड़ा कम से कम। चल तो डोडो भाई, चल चलथन यार। ए, आ गेन भाई बत्तीस करिया, करिया भाई तोर घर आयन हमन हा। ए कका गो, नइ अस का गो, कहाँ बाहर निकल गा? तोर टूरा काबर शादी नइ करावत गा? वो तो बइहा बाड़ी कुकुर बरोबर ओकर दुआरी ओकर अंगना का के तेती तेती किंजरत हवय। यहाँ देख तो करिया टूरा कइसे मेछरावत गा, ओती बछिया मन ला जइसे गाय गरवा ल देख के काय कथे गोल्लर के कुदाथे तइसने तोर टूरा हा कइसे टूरी मन ला देख के एती तेती मेछरावत गा। पूरा गांव मोहल्ला मलकरा होगे कका, बाहर निकल को देख तो गा। आ तो तोर टूरा के शादी वादी करबो, खोजई उजई करबो, लइका उकई देखई करबो गा। बाहर निकल ना कका। काय के हे डोडो बेटा, एकदम जोर जोर से चिल्लावत हस रे, तोर काय प्रॉब्लम होगे, काय समस्या दुखदाई होगे बेटा डोडो? काकर शादी करावत हस, कोन गोल्लर कस काय कथे एती तेती किंजरत रे, काकर बेटी मन ला एती तेती खोजत हवय, ओती ढूंढत ओती हे करत हवय डोडो बेटा, कस कस के कार चिल्लावत हस रे? ए गो कका, तेहा बता, टूरा करिया के तेहा शादी करबे कि नी करबे बता। ओ हा जंग काय के तेती तेती जात, ओकर घर जात, ओकर दुआरी करत हवय। टूरी मन ला देखत ना त कुकुर बिलई कस एकदम मेछरावत हवय बता। ओकर बर शादी करबो कि नी करबो तेल बता। बेटा डोडो, मोर करिया बेटा ल कोन अपन टूरी ल दिही रे? वो खाय नहीं, ना कमावय नहीं, बता। मोर स्थिति एकदम डाउन हे बेटा, ए दरी के ना ते धान पान ह अच्छा नहीं होय बेटा, तेकर सेती ना ओकर शादी नहीं कर सकंव कि का था रे, अगले साल करहूँ। नहीं, मैं एकदम ठाड़ जवान, एकदम गोल्लर कस जवान हंव गो। मोला अभी जवान नहीं होय के किथस, मैं अभी शादी करहूँ, मैं नहीं जानंव। साले करिया नहीं तो मैं बात करत हंव, कका सन के बीच में काबर लपला मारत हस बे? जानत हस साले ते शादी बर लुक लुका हस तेला। अरे साले करिया चुपचाप रह ना रे, बनत काम ला बिगाड़त हस तेहा, जाबे बत्तीस के पीछे में खड़ा रह साले नहीं तो तेहा। ले हाव डोडो भाई, बनत काम ला नहीं बिगाड़ंव, बत्तीस भाई के पीछे मामा कुछ होई त आवाज देबे हैं। ले न कका, तहूँ ह करिया भाई के शादी नहीं करंव कहिथस, हमू मन बरात जाए बर लुक लुकाए हवन तेना गा, अउ नहीं होत काहीं कुछु त हमन ह दू पैली चावल ला दे देबो तोल गा, साग सब्जी 2 किलो दे देबो तोल, काबर टेंशन लेथस गा? त ते मन ह कोनो जगह कानी कोरी खोज डरे हो का रे करिया बर, तेकरे सेती करिया भारी लुक लुकाए हवय। साले करिया नहीं तो ते घर में आ तो तोल यास बजाई बजाहूँ ना तो भागे नहीं बतर नहीं पाबे रे। का ना डोडो बेटा, मोर ना अभी ना भारी स्थिति गंभीर डाउन हे गा, काय बतावां, पानी हा गिर गुरा के ना पूरा बद दे बेटा, धान हा पूरा खेत में डूब गे गा, पूरा सड़ गे आधा धान हा। तो उही काय कथे ये एक जगह आवेदन लिखे हवं, त कुछ ना कुछ राहत राशि दिही ना, तब अलवा झलवा जयमाला एमाला कर दूंगा। बैंड बाजा, रड़म गड़म, अवई जवई बहुत खर्चा होथे बेटा, शादी बिहाव गुड्डा गुड़िया के खेल नो हे रे, कतेक दुख ला बतावं बेटा तोला रे, मजाक ठट्ठा दिल लगी नो हे। ये करिया बेटा मानबे नहीं करत, देख ना बात ला, तिही ह जान रे डोडो बेटा, तिही समझा। ले न गो कका, तहूँ ह एकदम निचट लगे रहिथस, ये साल नहीं करबे करिया भाई के शादी, लेकिन परिहाव साल तो तोल तो करे लगी। अभी खर्चा ल डर्रावत हस तो अगले साल कहाँ के पैसा पाबे, ले न बता न गो कका, तहूँ ह निचट लगे रहिथस। खाली हमर पारा में टूरी टूरी के शादी होवत, टूरा के एको झन नहीं होवत हे। बैंड बाजा बिगर मजा नहीं आवे गा, रीचो पूछो बाजथे त मजा आथे। तहूँ गो कका निचट लगे रहिथस एकदम। ते मन ह काहीं कहि लेवा बेटा, लेकिन मैं अभी कुछ नहीं कर सकंव रे, मोर स्थिति अभी डाउन हे, अभी ते मन ह जावा। संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ। नए नए संगवारी मन ह वीडियो ला देखे हो, चैनल ला सब्सक्राइब कर दो, एकर सेकंड पार्ट जरूर आने वाला है संगवारी हो।